हम त्रिएक परमेश्वर प्रभु यीशु ख्रिस्ट कर नाम में यीशु साहेब जानत ही और स्वागत जानत ही। बिहान के समय में परमेश्वर हमन के फिर से एक मौका दे है। विशेष करके मैं धन्यवाद देवना, कारण मैं बितला 4-5 दिन से मोर तबीयत ठीक नहीं है। सर्दी, खांसी, जुकाम और सर दर्द के कारण मैं बहुत ही अशांति में रहूँ। फिर भी परमेश्वर मोके एक दिन करके बढ़ाते गेला और फिर से एक इस नया दिन के मोके देखे के लिए दे है। परमेश्वर के हार्दिक धन्यवाद हो। मोर व्यक्तिगत जीवन से भी मैं परमेश्वर के धन्यवाद देख चाहो ना, कारण आज यदि मोके परमेश्वर सुरक्षा नहीं रखता के तो आज मैं इस सर्दी खांसी से ही शायद कोविड-19 के बीमार में पड़ल रहतो। लेकिन परमेश्वर के अनुग्रह के कारण से मैं घर में ही अपन ड्यूटी करते हुए भी सुरक्षित हूँ। सकर लिए हार्दिक धन्यवाद परमेश्वर के। और मैं अपने मन के भी यही इनकरेज करे चाहो ना, उत्साहित करे चाहो ना कि अपने मन छोटो छोटो बात में भी परमेश्वर के संगे विश्वास योग्य रहा और के धन्यवाद देते जावा, कारण हर एक चीज़ के लगन से हमनी के परमेश्वर बनाए दे हैं। तो हमनी छोटे से छोटे चीज़ के लगन से होलो भी परमेश्वर के धन्यवाद देबै। अब इस समय हमनी वचन सुनबे, जैसन लिखा थे पहले यूहन्ना 5 अध्याय 18 पद। हमरे जानिला कि जे केओ परमेश्वर से जनम है, उ पाप नहीं करेल, मगर जे परमेश्वर से जन्म होलक, उके उ बचाई के रखेला और उ दुष्ट उके छुए नहीं पड़ेला। धन्यवाद हो परमेश्वर के इस वचन के लगे से। हिया पहले यूहन्ना कर वचन हमने की इस प्रकार बताते कि हमरे जानिला, जे परमेश्वर से जन्म है, वो पाप नहीं करेला। परमेश्वर से जन्म है अर्थात हमने का बुझ पाबे, जेन कि यीशु मसीह हमने के लगिन से अपन क्रूस में लहू बहाय दिला के और उकर कारण से आज हमने के जे धार्मिक ठहरल जाए है, परमेश्वर के ओर से ठहरल जाए और जे हर यीशु ख्रिस्ट के नाम में बपतिस्मा लेला, वो परमेश्वर के बटे से जन्म लेवल ठहराए जाएला। लेकिन वो का करेला? पाप नहीं करेला। लेकिन जे परमेश्वर से जन्म है, उके वो बचाई के रखेला और दुष्ट मन उके छुए के लिए नहीं पारेला। मैं इस वचन के लगिन से अति ने आनंदित हूँ, कारण परमेश्वर जखन हमनी के जन्म दे है और हमनी के बचाई के भी रखेला। काले कि यदि वो हमनी के बचाई के नहीं रखता खोले, हमनी दुष्ट मन के सामने गिर जाती है और दुष्ट मन हमनी के गिराए लेता है। लेकिन वो दुष्ट मन के सामने हमनी के बचाएला, अर्थात हमनी सुरक्षित ही परमेश्वर में। और सच्चा दिल से, सच्चा मन से यदि परमेश्वर के हमनी विश्वास करत ही बोले, हमनी सुरक्षा ही। चाहे दुनिया जे भी कहोगा, हमनी के परिवार, भाई बहन, माए बाप सब कुछ छोड़ देगा, लेकिन परमेश्वर जखन हमार साथ है, हमनी के सुरक्षा करेला, रक्षा करेला बोले, हमनी को कहियो नहीं छोड़ी। तो आवा हमनी परमेश्वर में भरोसा रखे के लिए कोशिश करबे और पाप नहीं करे के लिए कोशिश करबे। परमेश्वर पिता इस वचन में आशीष करो। धन्यवाद।